कहीं ना कहीं कलाकार में भी कमी बा जी ठीक बा। हम इन्हें की कहे कलाकार दूध के धोवल बा, बहुत सारा कलाकार बा जेकरा लगे कला नहीं है, उ चाहता हिट होके शॉर्टकट रास्ता कबो गलत होला। गंदगी हर जगह बा। बॉलीवुड में इतना गंदा गंदा गाना आवेला जे रुआ दांत से उंगली दबा ले, लेकिन रुआ हम सुने नहीं सुना ठीक बा। रुआ जल्दी अमीर बने के बा तो 2 नंबर काम करे, 2 नंबर करम तो भीतर जाम धराम तो उहे हाल बा भोजपुरी में। जल्दी जेकरा हिट करे के बनू गारा गारी कचड़ा फचड़ा सब कुछ गावता ठीक बा। जे मजर कलाकार बा जेकरा अंदर माँ सरस्वती के वास बा, माने ओकरा लागत कि ना माई से हमरा डर बा, उ कबो गलती नहीं गा सकता। सबसे बड़े स्टार राधेश्याम रसिया भैया, उनका भी काम किए हैं। आज हम आ गए बानी गोपालगंज जिला में मैया के दरबार में थावे में। पूरा विश्व में जोन बा के जे प्रसिद्ध बा, भारत ही ना इंटरनेशनल लेवल पे एकर नाम बा। हम पहुंचल बानी म्यूजिक वर्ल्ड में। वह म्यूजिक वर्ल्ड जोन अपना म्यूजिक से जोन बा के जे चारों ओर तहलका मचा रहल बा। हमरा बीच में बानी बबलू जी। सबसे पहले रौरा के स्वागत करतनी अपना चैनल पर। जी नमस्कार। केजीटी बिहार देखे वाला जितना जनता बा सबके प्रणाम बा हमरा तरफ से भैया। जौन भी पूछे के एकदम पूछे का हाल समाचार बा, सब ठीक बा? सब बहुत बढ़िया बा, रउआ लोग के दुआ बा। रौरा तो पूरा बिहार में हिला के रखल बानी, बहुत लोग के जोन बा के जे म्यूजिक देले बानी। चूंकि हम भी अपना चैनल के माध्यम से अपना दर्शक के चूंकि इंटरव्यू तो कहियो लेला नहीं कि आज पहला बेर मौका मिलल बा, सौभाग्य मिलल बा, सामने सामने भेंट भइल बा। तो भैया से जाने के चाहे ई बात जे म्यूजिक के रौरा काम कब से शुरू कैनी, अभी पहले एकरा बारे में देखिए सबसे पहले हम बात बता दी भैया कि 2016 से आपन स्टूडियो चलावतनी। ओकरा पहले 5 साल पहले से दूसरा जगह बनारस काम करतनी ठीक बा। तो लगभग 15 साल हो गए हमारे काम करत। 15 साल से पूरा बिहार में तालका मचौले बानी, अपन स्टूडियो एवरा डाल के जोन बा के जे पूरा हिला रहल बानी। पूरा अभी तक ले बड़ा बड़ा कलाकार चाहे छोटा छोटा कलाकार अभी तक ले केतना कुछ नाम रखी जेकरा के म्यूजिक अपन देले बानी, आप आगे बढ़ा देला बानी। देखिए सबसे पहले हम तो बात करब भैया कि भोजपुरी के जे भी हमनी सन के लगे चाहेला कि मतलब हमनी सन के उनकर काम करी 100% आदमी लगा के काम करेला। बात रहल कि फेमस कलाकार, तो अपनी क्षेत्रीय कलाकार जे भी फेमस बा सब लोग गौले बा, जैसे दीपक भैया, आलम राज भैया, अनुपमा जी, शिल्पी राज, सब लोग पुनीता प्रिया, नागेंद्र भैया, सब लोग के म्यूजिक के लिए सब लोग के लगभग जौन बाकी जे 2-3 गो स्टार के छोड़ के सारा स्टार लोग का लगभग यहाँ के म्यूजिक दे देल। और सबसे बड़े स्टार राधेश्याम रसिया भैया, उनका भी काम किए हैं। जी राधेश्याम रसिया भैया खातिर भी काम कइले बानी। लेकिन एगो बात बताई कि ई जौन बिहार में एगो तो मातृभाषा जौन बाटे भोजपुरी, ई सबसे मीठा भाषा मानल जाला। आ चूंकि हइयो हो एमे कहीं जाए तो केहू रउआ कह के बोलेला, चाहे आपको माने एकर भाषा में इतना मिठाई बा जाना कोनो जवाब नहीं है। लेकिन एकरा के जौन बा कि जे गंदगी से धीरे धीरे भरल जाता है, एकरा विषय में राउर का विचार बा? देखिए एक और बात हम बताते भैया, गंदगी हर जगह बा। बॉलीवुड में इतना गंदा गंदा गाना आवेला जे रुआ दांत से उंगली दबा ले, लेकिन रुआ हम सुने नहीं सुना, तो इस ऊपर हमने के ध्यान ना देनी चाहिए। अब भोजपुरी में गंदगी बात, भोजपुरी में अच्छो बा, हमने के अच्छा के प्रमोशन कैली तो अच्छा होई ठीक बा। एगो और बात बा कि कहीं ना कहीं कलाकार में भी कमी बा ठीक बा। हम इन्हें की कहे कलाकार दूध के धोवल बा, बहुत सारा कलाकार बा जेकरा लगे कला नहीं है, उ चाहता हिट होके शॉर्टकट रास्ता कबो गलत होला ठीक बा। रुआ जल्दी अमीर बने के बा तो 2 नंबर काम करे, 2 नंबर करम तो भीतर जाम धराम तो उहे हाल बा भोजपुरी में। जल्दी जेकरा हिट करे के बनू गारा गारी कचड़ा फचड़ा सब कुछ गावता ठीक बा। जे मजर कलाकार बा जेकरा अंदर माँ सरस्वती के वास बा, माने ओकरा लागत कि ना माई से हमरा डर बा, उ कबो गलती नहीं गा सकत। स्टूडियो के अपन तनी लोकेशन बता दी भैया। देखिए स्टूडियो के लोकेशन बा थावे माँ के मंदिर जौन बा, वो मंदिर से 200 मीटर और इधर गोपालगंज से आए तो पहले बस स्टैंड पड़ी थावे बस स्टैंड, ओकरा से 100 मीटर आगे आए मीरगंज वाला रोड में तो महाराजा फर्नीचर के बगल में म्यूजिक वर्ल्ड डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो के नाम से स्टूडियो बा। एजी से अपन स्टेशन रेलवे स्टेशन 500 मीटर दूरी पर बा। अच्छा नया नया कलाकार लोग जो आवता ओकरा विषय में राउर का ख्याल बा, माने ओकरा लोग के माने का राय देबा, का कहे के चाहतन नया नया जे लोग आवता? देखिए हमेशा प्रयास रहेला कि भोजपुरी इंडस्ट्री में जितना नया लोग आई हमारी इंडस्ट्री उतना बड़ा हुई ठीक बा। जितना ज्यादा लोग काम करी उतना ज्यादा बड़ा हुई, तो कहीं ना कहीं हमेशा प्रयास रहेला जे शुरुआत करेला, जे शुरू करेला ओकरा के हमनी के हमेशा हेल्प करे निसन ताकि वो लास्टिंग करे, वो इंडस्ट्री में रह पाए। ई ना जे अइला के बाद से ओकरा ई ना लागे कि हम कहीं आके फंस गइल बानी। हमेशा प्रयास रहेला कम से कम पैसा लेके कम से कम जेन्युइन खर्चा में काम आदमी करेला।
जे अच्छा कलाकार बा ओकरा लगे पैसा ना बा ओकरा बाद हमनी के हमेशा खड़ा बा हमारे स्टूडियो हमार पूरा टीम हम खुद करके म्यूजिक डायरेक्टर के मतलब एकदम सारा काम आपका यहाँ हो जाएगा जी ऑडियो वीडियो सब चीज जी। A to Z आप आइए और यहाँ पे गाना भी लिख कर आपको मिलेगा। किसी चीज की जरूरत नहीं है आपको कहीं जाने की। आप मेरे यहाँ फोन कीजिए, डायरेक्ट आइए, आपका काम करेंगे। पैसा कम है ज्यादा है उससे मतलब ना है, आपका काम होना चाहिए। आप अगर अच्छा गाते हैं तो मेरा अच्छा प्रयास रहेगा कि आपको वहां तक पहुंचाएं जहां तक आपका सपना है। देख सकते हैं कि इनका सपना है कि नए युवक जो भी आ रहे हैं उनको आगे कैसे भी लेके जाना है। अगर आप में टैलेंट है तो आप आ सकते हैं म्यूजिक वर्ल्ड जो है में पहुंच सकते हैं मैया के दरबार में। और आपको जो है देख सकते हैं कि फोन नंबर स्क्रीन पे चल रहा है। आपको अगर जब भी जरूरत पड़े लगता है कि आप अच्छा कर सकते हैं तो भैया से संपर्क कर सकते हैं। और जितने भी लोग कलाकार हैं ये आज के तो हैं नहीं, चूंकि बहुत पुराने जो है अनुभवी व्यक्ति हैं। और हमारे चैनल के माध्यम से छठ का पर्व चल रहा है, इसके लिए क्या कहेंगे जनता जनार्दन को? जितने लोग देख रहे हैं सबसे पहले भैया के KGT बिहार को आप लोग सब्सक्राइब कीजिए और आशीर्वाद दीजिए भैया को भी एकदम उतना प्यार दीजिए जितना भैया उम्मीद न रखे हैं। हमको आप लोग प्यार करते हैं, बहुत अच्छा लगता है, तो आप लोग भैया को भी प्यार कीजिए। और छठ पूजा यानी हमारे यूपी बिहार के सबसे बड़ा पूजा, और इसके लिए बहुत बहुत धन्यवाद। आप सभी लोग मेरे चैनल पे जाकर नेक्स्ट म्यूजिक भोजपुरी जो मेरा चैनल है, मोरिया म्यूजिक मेरा चैनल है, आप लोग वहाँ जाके देखिए। छठ का बहुत अच्छा गाना बना के हम डाले हैं। और आप सभी अगर कलाकार हैं तो मेरा नंबर चल रहा होगा भैया के वीडियो में, आप लोग जरूर कॉल कीजिए। और मेरा फुल प्रयास रहेगा कि आपका अच्छा से अच्छा काम करके दें और आपको खुश करके भेजें। और हमारा यही प्रयास रहता है जो एक बार मेरे यहाँ आ गया उसको मैं दूसरे जगह जाने ना दूं और यहीं से उसका बहुत बड़ा स्टार और बहुत बड़ा लेवल पर पहुंचा के छोड़ूं। बहुत बहुत धन्यवाद। आप देख रहे थे KGT बिहार मैया के दरबार से और म्यूजिकल वर्ल्ड से। आपको बहुत बहुत छठ की शुभकामनाएं हैं। आप खुशी रहें, मंगल रहें, यही जो है इच्छा है। जय हिंद, जय भारत।